मोर पीछा छोड़े के ते का लेबे? दिखे मा तो ते करोड़पति लगता। संगवारी हो, हीरो ल कोनो जगह रोके के जगह नहीं मिलता। अरे ते कौन? तीसरा जगह में रोके। अभी जात हन हमन हा मूवी देखे बर छत्तीसगढ़ी वाला, और ये संगवारी मन खड़े हे, एकर संग में जाओ साथ में। तुमन चलाओ, मैं चलाऊँ? चल मैं चला भाई, गिरा दी कोई मेरे से नहीं है ना। तो संगवारी हो, हमन आ गए हैं पिक्चर देखे बर, और ये पिक्चर है लगे हैं जो भाई लगत हे पिक्चर खतम हो गए, सब झन मन ये बाहर निकलत हे, है ना। और का बोलते, हमर मन के पारी है तो मजा देना है अंदर में। ये भाई मन डांस करबो करके बोलत हे, एमन फिलहाल डांसर भी हरे। संगवारी हो, पिक्चर के अभी इंतजार है हमारा, लेकिन अभी ज़्यादा भीड़ नहीं लगत हे, भीड़ नहीं दिखत हे, तो अंदर का माहौल रही पता नहीं है भाई, लेकिन देखो ट्राई, हम ही मन माहौल बनाए के कोशिश करबो। चारों तरफ देखो ना, खाली खाली दिखत हे। तो संगवारी हो, अभी हमन सिनेमा घर के अंदर आ गए हैं भाई। संगवारी हो, मतलब यहाँ पूरा पूरा खाली, पूरा खाली है भाई। ये कोई है ही नहीं है। कोई नहीं। एक, दो, तीन, और वहाँ दो, बस। दो, बस। और पाँच। कुछ नहीं यहाँ। बस पाँच झन, खतम भाई। मोर पाछू पाछू, मोर पीछा छोड़े के ते का लेबे? दिखे मा तो ते करोड़पति लगथस। भाई, ये लाइट गोल हो गए ना, तो पिक्चर भी गोल हो गए। अरे, आ गया, आ गया। ये पूरा चिपक गए यार, शर्म लागत हे पिक्चर लेकर के। संगवारी हो, हीरो कोनो जगह रोके के जगह नहीं मिलता। अरे ते कौन? तीसरा जगह में रोके, तीसरा जगह में रोक के रखे भाई। तो संगवारी हो, अभी हो गए मध्यांतर, अभी हमन निकलत हन बाहर में, और थोड़ा मजा नहीं आत यार पिक्चर हा। अंधियारे में दिखत तको नहीं। कैसे है ना? लेकिन आवत है यार, आज का ना टिकरा और जंगल मतलब दिखात ज्यादा, और कुछ दिखात नहीं है। और कुछ खा जाओ का? चलो। का खा जाओ? कोको। कुकरी खा जाओ, कुकरी। कोको खाएंगे। भाई, अभी मध्यांतर हो गए हैं, जाथन बाहर साइड कुछ खाबो। अगर मैं सही बताऊं, पिक्चर में ना, मतलब, स्टोरी में ना, अच्छा काम करना पड़ेगा। तो यार। स्टोरी में कोई दम ही नहीं भाई। दम नहीं है भाई, पूरा। कुछ कोई आदमी अगर देखी तो बोला, स्किप मार दिया। अगर ये पिक्चर अगर कभी आते हैं अगर यूट्यूब में, तो पूरा स्किप मार के देखिए। तो संगवारी हो, अभी कुरकुरे ले जा रहे हैं और जाबो पिक्चर देखत देखत बोलबो तीनों तीनों। 10 रुपये के तुरतुरे भाई, 10 रुपये कुरकुरे, मतलब तीन ठन लेके आथन, ये तो 2 मिनट में खतम हो जाही। लेकिन भाई 10 मिनट नहीं लगिस, पिक्चर चालू हो गया और जाकर बैठबो, खात खात देखबो। का बोलो यार, ज्यादा जन भीड़ नहीं है तो मजा नहीं आते। एंजॉय गाँव वाला वहाँ गाना गात हे। मैं ओखर ले मिल के शहर के रास्ता पूछ के आत हूँ। हाँ, चल। हाँ, हाँ। तो मैं शादी के बारे में सोच ले रहे हो? ये जो ही कपड़ा में पूरी जिंदगी बिताए के सोच रहे हो? संगवारी हो पूरा। वो हंसी आती है देख के। संगवारी हो, निकलत हन अब, पिक्चर हो गए खतम भाई, लेकिन पूरा लाइक बोरिंग टाइप के लागे पूरा पिक्चर देखत देखत। और ये अतनी झन बस देखे आ रही भाई मन हा, ज्यादा भीड़ दिखत नहीं, बस अतनी छे भाई, और कुछ नहीं है। पिक्चर देखो पूरा जंगल जंगल दिखा दे पिक्चर में, है ना यार? कैसे दानवीर, जंगल जंगल दिखा दे जंगल पूरा। के अलावा पिक्चर में कुछ नहीं है। तो संगवारी हो, अभी हमन देख डरे हन पिक्चर ला, मतलब पिक्चर में एक्टिंग ठीक है, लेकिन स्टोरी ऐसे बना है कि कोई ला समझ ही नहीं आई। गाना मन तो ठीक है, लेकिन स्टोरी ऐसे बना है कि पूछो मत। तो संगवारी हो, अभी आ गए हम भेल खाए और पिक्चर ला देखे ना भाई, रुआसी लागे भाई, कुछ मजा नहीं आया है। 400 पानी बह गया। 400 का पूरा पानी में बह गया है ना भाई, को पैसा बर्बाद। पूरा पानी में बह गया पिक्चर। देखे नहीं देखे कोई मतलब नहीं, टाइम वेस्ट हो गया आप मन पूरा। नहीं देखो, फुल बकवास लागे। फुल बकवास लागे। जरूर देखो जाके। और ये जगह भेल खाथन भाई, ये जगह बढ़िया बनाते हैं भैया। तो संगवारी हो, अभी हमन खाथन भेल, ओकर बाद निकलबो घर, है ना, टाइम भी हो गया यार। और ये भैया बनाए, बढ़िया बनाते हैं। चलो। तो संगवारी हो गया हमर मन के नाश्ता। भाई मन पे करत हे, ओकर बाद निकलबो। भैया, कतना कमा लेथस यार? भैया, कतना कमा लेथस एक दिन के? 10,000 रुपये। सच में? हाँ। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू यार, और कमेंट भी कर दू कि आप मन भी कौन सा वाला टाकीज में गे रहे हो ऐसे करके, ठीक है। संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में।